हुक्का चिलिम रोजै आउन्या रेडियो महाकाली। सुणौ भायौ घरै बसी उपर घुणी हाली, उपर घुणी हाली। नबसौ ओ मेरा साथी विकृति अङाली, लगौ आफ्नै भोटो चोलो फाट्या पनि टाली, फाट्या पनि टाली। तबै त हुक्का र चिलिम घर घरमा बाली, ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। असाढ आयो, हात गोडी खायो, रोपाइँकी चुचाट। एकलो नानु, पढम जानु, गेदाकी भुट्याट। झल्या रे मल्या, हुन लाग्या गल्या, गाईबुढी थागी गई। यै कलिकाल, क्या भयो हाल, झलना लागी गई। झुझुरी अनि मजुरी पनि असाढै मिल्या भई। कै राखुँ फाम कामै रे काम, हृदय हिल्या भई। सौकारो पनि फिरैको छ नि असाढ मसान्त। असाढ मास धामधुम खास, रात दिन ताडान्त। बजेट अनि योजना तनी सक्नु छ असाढ। काइँ गोजी गर्म, कसैकी शर्म, कसैकी बहाड। लम्बा रे चौडा कागजी घोडा प्रमाण दाख्नाकी, दाताकी भिख, माउड्याकी सिख, जनताकी चाख्नाकी। लुछा रे चुणी, भद्दाकी भुणी, इजुको रगत। इसोइ हो कि त जनताको हित, सदाइँकी फगत। नै रयो धर्म, नै भला कर्म, नै मान्ना शरम। को जान्या हौला, काला कि धौला, हलीको मरम। शिवकी भूमि, देवता घुमी, सीताकी पियारी। धरतीको शिर, गोर्खाली वीर, बुद्धकी छहारी। ठुल्ददा आज सिमाना माझ छ्याकुती खेल्याको हो। हाम्रा माउड्या क्याकीलाई भेउड्या मुखै नखोल्याको। शान्तिका देश, दैत्यका भेष, खेलमाल हुन लाग्या। माउड्याकी पाल, माला रे माल, कृषक रुन लाग्या। महँगी बढी, अग्गास चढी, किन खानु रयैन। जनताका मनले सोच्याका जनले कैलै लै भयैन। असाढ मास रोजगारी खास, असाढै रोप्नु छ। उस्कला धान बोयाका छन, मिदुरी खोप्नु छ। लाग रे लाग धरतीको भाग, गतमास बुनुइ छ। माउड्याकी भन्या मन पडी मान्या, जनताकी रुनुइ छ। करकी मार नतिरी क्यार, हाडमासु गल्यालै। हाम्रा भन्ना सुन्नाइ नसुन्ना, सिमाना ढल्यालै। हाम्रा भन्ना सुन्नाइ नसुन्ना, सिमाना ढल्यालै। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। अषाढ आयो, हातघोडी खायो, रोपाइँकी चुचाट, एकलो नानु पढम जानु, गेदाकी भुट्याट। वरिष्ठ देउडा साहित्यकार केशव पाण्डेय आँसुजीले भागेश्वर गाउँपालिका 5 चुल्ला डडेलधुराबठे अषाढ मास शीर्षकको झ्याउर्या छन्दमी लेखी पठाएको यो रचना पढ्या अथवा गाया रे आजको कार्यक्रमको दार उघाड्या। आज लगै सदानकी जनी 8:40 सम्म म देउडा साहित्यकार मित्रका साहित्यिक रचना सुणाउलो। मजाले सँगै बस्दिया विशेष बिन्ती छ। साहुकारो पनि फिरैको छ नि अषाढ मसान्त, अषाढ मास धामधुम खास रातदिन ताडान्त। किसान इति परिश्रम अद्दान, इति मेहनत अद्दान, समयमी मल मिल्लैन, समयमी खाद मिल्लैन। तैपछा लगै अर्याको खेतो केही सुँगुर सक्दान, केही छाडा गाई गोरु सक्दान, तैपिछाडि केही बानर सक्दान, केही सडा मुसा सक्दान, केही चणाचुडुङ्गी सक्दान। आखिरीमी जो लगै बचन्छ तसै बठे लगै किसान त सन्तुष्ट हुनैकिलाई बटिरया हुनान रे त्योइ लगै बजार बेचुँ भणैया मनले चाहेको चिताएको रे मन खुसी हुन्या, शारीरिक परिश्रम अरिबर जो लगै परिश्रम लागिरैछ तैका हिसाबको मोल नमिल्या पिछाडि कृषि प्रधान देश भणिबर अधिकांश जनता कृषिमी आबद्ध भयाका हमरा देशमी यो परिस्थिति बठे किसान कसरी है चित्त बुझालो? पहिले उनले लेखेको थ्यो, लम्बा रे चौडा कागजी घोडा प्रमाण दाख्नाकी, दाताकी भिख, माउण्याकी सिख, जनताकी चाख्नाकी। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार देउडिया केशव पाण्डेय आँसुजीलाई खुबै निको छन्द रे खुबै निको भाव सहितको यो रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। अझै मेरो छ न्यौली घर स्वर्णया गाउँपालिका 6 खटाली बैतडीको जरमथलो जानकी अवस्थी पन्तजीले सम्झन्छु कोइराली वन पागल हुन्छ मन शीर्षकमी एक रचना लेखिराइछ। सम्झन्छु कोइराली वन मेरा जन्म्या ठाउँको, स्वर्णया वडा नम्बर 6 खटाली गाउँको। गाईबल्ल चराउन्या मेरा कोइरालीका वन, सम्झना आयाका बेला पागल हुन्छ मन। कुएडी पेल्तला वन गुराउँस फुलन्ना, गुराउँस फुल्याका बेला भमरा डुलन्ना। उत्तरमा कठै लाडी हिमाल हाँसन्ना, लागलो उदासी मैना कोयली बासन्ना। रंगीला कोइराली वन पालुवा पलायो, खबर सुण्या मैले हृदय जलायो। उइ लाग्यो अषाढको मैना आमपन पाकन्ना, जन्म्या ठाउँ खटाली सम्झी आँसु भेल बगन्ना। बकरा चराउन जान्ना साथी संगी साथ, मुखीलाई बिरानी होइगई मेरी जन्म्या थात। राख्या छु तमरो माया कलेजीमा साँची, जन बिसर्या साथी संगी भेट होइ जाली आजी। रंगिलो कोइराली वन सुन्दरताको खानी, छलछल बग्याको होलो बाह्रै मास पानी। शंकर संस्कृति स्कुल सँगै पढ्न जान्थ्या, चैत मास सँगै बसी काफल पन खान्थ्या। सँगै हुन्थ्या साथी संगी स्कुल पढ्न्या बेला, बचपन सम्झेर कठै कैको मन नरोला। जन रोयै मै सम्झी इजु मुइ भेटन आउँलो, गोराकिलाई इजु तेरा हातको खाना खाउँलो। चम्किरे कोइराली वन, चम्किरे पेल्तला, जाँ त खिलाइ साथी संगी आजी भेट होला। लुकामारी खेल खेलन्थ्या कोइरालीका वन, संग साथ नभयालै संगी भुल्या जन। अनिरुद्ध निङ्ला सैनी तेप्क्या गणमेश्वर, फुलपाती चढाउन आउँलो बुवा परमेश्वर, फुलपाती चढाउन आउँलो बुवा परमेश्वर। जानकी अवस्थी पन्तजीको रचना थ्यो। अझै मेरो छ न्यौली घर सुर्नाया गाउँपालिका 6 खटाली बैतडीको जरमथलो। सम्झन्छु कोइराली वन पागल हुन्छ मन। आफ्नो जन्म्या ठाउँ सम्झिबर यो रचना लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद जानकी अवस्थी पन्तजीलाई। हुक्का चिलिमलाई आफ्नो रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। मेरो त कर्मै खोटो, मेरा बुढा त 22 इन्चकी साइकलमी चड्डाहान, सस्तो मिलन्छ भुणेर पारे बनबासा जानाहान। वाँ गैबर मर्या बिल्ला आँखा जसी पुराना डिजाइनकी धोती साडी बटोल ल्याउनाहान। नगरकी सबै स्वानी त पारे भुवनेश्वरीमी जान्छिन्, आफ्ना मन पडेको सामान छानी छानी ल्याउँछिन्। ब्या बर्यातका मैना ब्याउलीकिलाई सिफोन साडी, बनारसी साडी, सिल्क साडी, धोती, सुट, कुर्ती, प्लाजो, लेहेङ्गा, लेगी आदि सबै सामान सस्ताइ मोलमी जब घरैखी मिल्ला छ त क्याइ हो यिन गर्मा मैना सुदै कालीपार जान्या? घरखीको मामलो भुल बिसर भएलै सजि, बोली भाषालै मिल्ले, समयको लै बचत हुन्या। तबैलाई न्यू भुवनेश्वरी मदन चोकलाई गया, हेर्या, मन पडे किन्यो, नपडे रन्दियो। जयराज जोशीजीको रचना छ, अच्याल काठमाडौँ रैछन्, बैतडी दशरथचन्द नगरपालिका 9, ग्वाल्लेक सिमलबुङ्गाका मित्र। कत्तिको बजेट आयो, काम भयो कत्तिको, हिसाब पाइने हो कि विकास भ्या जत्तिको। संरचनाले पानी पायो कि घामुइ तापी बैर्यान, देशको बजेट हेर हिना मिना पैर्यान। बलुवा हालन्या ठौर माटो हाल्या जन, स्थानीय कामदार थोक्काइ तमलै जान्नाकन। सरिया पडन्या ठौर बाँस काटी जन हाल्या, घुसखोरा चोर्चा कर बिन्ती छ जन पाल्या। विकास सबैको साझो दिगो होइजाउ हेर, 1:4का अनुपातमा मालजन पढाउ 13। स्थानीय उपभोक्ताले कामलै पाइहालौ, इसा ठौर पत्रकारले नजर लाइहालौ। एकै फेर्या आउन्या बजेट दिगो काम गद्दु हो, विकास चार पुस्ता खालो हमले त मद्दु हो। सबैले पापी पेट पाल्लु कामलै दिइहाल्या, पानीका हैलै स्वादी हुनो हेलुवामा घि हाल्या। प्राविधिकले काम गरौँ नक्साङ्कन अन्सार, नेताले जनतालाई ठग्यो करले भन्सार। तेरोइ कमाइ तेरोइ पसिना बोल्झे कामदार, तेरोइ बोल्या डर मान्या हो यो दुनियाँ संसार। कसैले बिन काम गर्याइ हाजिर लाइराख्छ, खसीका कचोलसित मासदारु खाइराख्छ। जनताले सोच्याका जसो नेताज्यू नाइ रैछ, जति सकन्छै लुट कान्छा, लुट जति ताइ रैछ, जति सकन्छै लुट कान्छा, छुट जति ताइ रैछ। जयराज जोशीजीले दशरथचन्द नगरपालिका 9 सिमलबुङा ग्वाल्लेक बैतडीका मित्र काठमाडौँ बठे यो रचना लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद जयराज जोशीजीलाई हुक्का चिलिमलाई आफ्नो रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। अच्याल असाड्या विकासका प्रसंगमी यो रचना लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद छ। आजि जन्म पाउन्या हौँ कि तेरी कोखेलीमा शीर्षकमी दीपकराज बडुजीको रचना छ। मेलौली नगरपालिका 2 दुर्गास्थान बैतडीका मित्र। न त म भाग्यले जित्यो, न त मायाको हौँ, जन्म्यो गरिबका कोख, दुःख पायाको हौँ। म त हुँ डुल्न्या चडी, कि त बन निको, सेटको धनै हो निको, गरिबको मन निको। आजभोल पैसाइ छन् प्यारा, पैसा भया मान, पैसाइले हराउन लागि सुदूर किसान। जीवन गाउँमै बिता, पाल गोरु भैँसा, इज्जत मान धर्म राख, ठुलो नाइ हो पैसा। भाइ भया भरोसा हुन्छ, समाज भया आश हुन्छ, एक गाँस सुखैले खान उसैले सास रन्छ। सक्छौ भन्या गाउँ समाजमा काम गर निका, जन लाया पैसाको धाक, बच नलाउ तिखा। न त हेप्न जातपातले, न त हेप्न धनले, भोलि हो एकै ठाउँ जान, बुझिराख्या मनले। माछि पाल्यो गंगाजीले, चडी पाल्यो वनले, सास उडी शरीर रया, कि गद्या हौ धनले। बादी राख्यै आँचलमा, तो तेरो मायालै, म भन्नौ सुदूरै जन्मौ, गरिब भयालै। माया चिनो छाडी जाउँला, मैले नरयालै, तेरै ठौर जन्म पाऊँ, सास उडी गयालै। सम्झना नेपालकी धरती, बास मेरो पन्जाब, जीवन काँठाको फर्सी, झडन्छ कन्ज्याब। विकृतिलाई हटाइदिय, चेतना हाल्दिय, नयाँ नेपालको दियो संसारै बाल्दिय। संस्कृतिलाई बचाइराख्न विकृति छोडिहाल, सबै जाति एक मिलेर कानमा कान जोडिहाल। म भण्णौ जर्माउन्या इजु तेरो माया लाख, मरन्ज्या भया होला जन्मौ तेरै काख। यादमा तरै जन्म्या देशकी परदेशीका भाग, दुई शब्द गीतैमा लेख्या मनमुटुकी आग, दुई शब्द गीतैमा लेख्या मनमुटुकी आग। दीपक राज बडुजीको रचना थियो। मेलौली नगरपालिका 2 दुर्गास्थान बैतडीका मित्र पन्जाबमी रैछन् र आजि जन्म पाउन्या हौ कि तेरी कोखेलीमा शीर्षकमी खुबै निको रचना लेखिराइ थ्यो। प्रेमराज पन्तजी लेख्दाहन्, अजय मेरो गाउँपालिका 6 नेउली सुन्दर बस्ती गालीटोल डडेलधुरा बठे काण्डै काण्ड हुन पस्या कठै नेपालमा शीर्षकमी काण्डै काण्ड हुन पस्या कठै नेपालमा, नेता छन् मोजमस्तीमा जनता बेहालमा। 2058 साल जेठ 19 गते काण्डको सुरुवात भयो उसै दिन बठे। उसै दिन कठै लाडी देश टुहुरो भयो, नरया वीरेन्द्र राजा नै त वंश रह्यो। काण्ड भयो इति ठुलो न त दोषी पायो, कै बैरीले कठै लाडी तति ज्यान खायो। आरोप लाग्यो दिपेन्द्रमा, शंका थ्यो औरमा, औँसीको अनारो भयो राजाकी ठौरमा। तैपछाको ठुलो काण्ड टिकापुरमा भयो, 11 जनाको ज्यान तै दिन लगै गयो। निर्मला पन्तको हत्या अकालैमा भयो, तै काण्डले कठै लाडी देशैलाई हलायो। दोषी हो भनेर कठै निर्दोषी समायो, दोषीका जालमा कठै निर्दोषी पसायो। हत्याराको खोजीकिलाई आन्दोलन चलायो, एकजना गरिबका चेला अकालै ढलायो। काण्ड त हजारौं छन्, आब कति गणौं, इसा यिन हजारौं काण्ड मुइ कसेरी भण्णौ। कानुन बन्यो सेटकिलाई, गरिबकी बन्यैन, जनताका चाहना आजि नेताले सुण्यैन। न जनतालाई न्याय मिल्लो, नै मिल्ली नौकरी, विदेशीकी गद्दु पड्यो गरिबले चाकरी। 80 लाख युवा छन् विदेश खाडीमा, नेता छन् कठै लाडी महँगी गाडीमा, नेता छन् कठै लाडी महँगी गाडीमा। प्रेमराज पन्तजीले काण्डै काण्ड हुन पस्या कठै नेपालमा शीर्षकमी अजय मेरो गाउँपालिका 6 नेउली सुन्दर बस्ती गालीटोल डडेलधुरा बठे लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद प्रेमराज पन्तजीलाई हुक्का चिलिमलाई रचना पठाइदिया हुनाले। तै बीचका कैयौं काण्ड लगै थे, तन काण्डलाई लगै समेटिदिया भएले रचनामी और मिठास आउन्या थ्यो। बहुत बहुत धन्यवाद छ। तम लगै आफ्नो रचना, आफ्नो गीत हुक्का चिलिमलाई पठाइसकन्छ रे तमले लेखी पठाएको रचनालाई हम रेडियो महाकाली एफएमका सँगसँगै रेडियो सुदूर सञ्चार बेलौरी, नयाँ नेपाल एफएम दार्चुला, रेडियो मालिकार्जुन एफएम दार्चुला, रेडियो युनिटी डडेलधुरा बठे माल पहाड देश परदेशका लाखौं मित्रसम्म पुर्याउला। ओ रत्ना बुवा, काँ है ल्याया भन्छौ सिराना खोल? हाय, काँ है ल्यायौँ बा? पार पिपला रुखकी फेरिबालो बेच्चा थ्यो, ताइँखी किन्या हुँ, 200 रुपियाँ जोडा। कठै कठ, यिनै खोल पुरे भुवनेश्वरीमी जाना हो त 150 रुपियाँमी मिल्ले थ्या। तमरी बुद्धि। फिर्ता र जा तन। बजार भुवनेश्वरीमी जा, ताँ तन्ना, सिराना खोल, बनिबन्याएका पर्दा, डोरमेट, योगामेट, छज्जामी लाउने जाली, टिभी ढाक्दे जाली, काँइ नमिल्ल्या सामान ताँ। आजि अन्त जाला, भुवनेश्वरीमी गया, राताइ बस्या स्टुल हुन्ना राती रंगकी दोकान। आमाको फोन अद्दा छौ कि शीर्षक राखबर वरिष्ठ देउडा साहित्यकार लक्ष्मण अधिकारी दुबईको लाहुरेजीको रचना छ। अन्तर्राष्ट्रिय पूर्व कबड्डी खेलाडी लगै हुन्, युएई अबु धाबीमी छन् रे वैं बठै सम्झिराइछ। भीमदत्त नगरपालिका 7 हल्दुखाल कञ्चनपुरको जरमथलो, मस्टा बझाङको पुर्ख्यौली घर। तल्ला पाखा टोटपड्याको मल्लो पाखो चुन्या, आमाखी फोन अद्दा छौ कि परदेशका हुन्या। परदेशका मात्त नाइ रे टाढा हुन्या जति, आमाकी सम्झन्छौ कति, फोन अद्दा छौ कति। कोइ जो तौला बल्ल पन, कोइ कुना खनौला, आमाकी नमान्या तान को होला भनौला। आमाकी नमान्या माइस होइन माइस पन, कोइ पुगाउँदा वृद्ध आश्रम आमा बुवा कन। कोइ खाँदा छन् मागी डोडी घर बस्न नदी, चेला रे ब्वारीले कठै भित्रै पस्न नदी। कोइ रुदा दिनरात कठै बचन लागिकन, कोइ झाँदा छन् मन दुखी घरबार छाडिकन। बुवा थोक्काइ बल्या हुँदा मनमुटुका तर, आमा त कमलो मनकी रुनी छन् क्यार। कति बस्ता छोरा ब्वारी आमा बुवा छाडी, कति दुख लाग्दो हो कठै कठै दैन लाडी। कोइ कोइ खानु लाउन दिदा, बोल्न दिदाइन प, बोली हेल्या हेला अद्दा, वास्ता लिदाइन प। पैसा पानी कामकाजको मतलब छैन भनी, खाइरौ सिरौ भनी भन्दा मूर्ख जसा बनी। कोइ हेद्दाइन, कोइ टेद्दाइन, कोइ माया मान्दाइन, आमाको मनको कुणा हामी कोइ जान्दाइन। आमा बुढी भयापछि नजिकै झाँदाइन, आमासँग बसी बन्ट रोटो भात खाँदाइन। आमातिर खुसी राख्न अगाडि सद्दाइन, देश परदेश हुन्या पन फोन कल अद्दाइन। मैना दिन गइगया पन फोनसम्म हद्दाइन, आमा कति याद अन्नी छन् त्यो हामी जान्दाइन। आजर छु बातकुणा भनी आफू एक परदेशी, आमाकी बिर्स्याको रैछु लौ हेर म पनि। 10 धारा दुधका खाया कोख्या लानी बस्या, केइ डर लाग्या आमा तम्राइ आँचलमा पस्या। तमी काइँ बट्टेकी आमा खुट्टा अँगाल कस्या, पिठ्यौँदो घाँसको भारी वाइँ म थिम बस्या। जिद्दी अरी मड्की बन्ट माटाउँदो भण्किदो, न आमा रिसानी कैलै न मुन्टो चड्किदो। अच्याल म त ठुलो भैग्या परदेश लड्किदो, फोन रेर नसुन्याकी जोर जोरले कड्किदो। जाम्पा खुडा ठुला भया कमाउन्या भया छु, उइल त्यति मान्या आमा बिर्सी प गया छु। आमाकी नधेक्या रुन्छ्या आमा काँ छन् भनी, ऐल म फोनैन अद्दो एक मैनानी पनि। आमाले दियाको जीवन राउना त रायाको, बातकुणा अन्नाखी अचेल स्वाइनी छु पायाको। स्वाइनी छँदाइ छँदाइ वाइनी छोरा छोरी पन, आमासँग बोली राख्न्या लाग्दैन प मन। मायालु छ कुणा अन्या आमाकी भुल्लिग्या, एक फेरा I love you भन्या म उसै फुल्लिग्या। म त भन्छु त्यो बचपन फर्की बन्ट आइझा, जसो माया उइल लाग्दो अझ उसै लाइजा। तन ठुलो भया तापन मनले बच्चा भैझाउँ, आमाकी अकुल्याइ लागि काख नजिक गइझाउँ। आमाका साथलाई बसी कुणाकानी अरुँ, परदेश होइ सौराइ लागि दिनदिनै फोन गरुँ। आमाकिलाई उइल हामी कत्तिको मान्दा छ्यौँ, अचेल हो मान्नु त उइल हामी क्या जान्दा छ्यौँ। फोन गर्नु हो निरन्तर, बातचित गर्नु हो, टाढाइबाट खुसी राख्न्या कोसिस गर्नु हो। नाना छन्नाइ आमा हुन ठाउँ दौडेर झाँदा छ्यौँ, आमाका कोख्याला रोटी दाल भात खाँदा छ्यौँ। ऐल पन आमा नजिक बस्न मन लाग्नु हो, टाढा रे परदेश भया अकुल्याइ लाग्नु हो। मुखले तमी हाम्रो कुणा अद्दा ठिक्क, साँच्ची माया मान्या भया बात हुँदा छन् झिक्क। मेरा मात्त कुणा हुन सन्तान जतिका, परदेश होइ दिनका दिन फोन झान्छन् कत्तिका, परदेश होइ दिनका दिन फोन झान्छन् कत्तिका। वरिष्ठ देउडा साहित्यकार, दुबईको लाहुर्या भूतपूर्व अन्तर्राष्ट्रिय कबड्डी खेलाडी लक्ष्मण अधिकारीजीको रचना थ्यो आमाकी फोन अद्दा छौ कि शीर्षकमी। मस्टा 2 बझाङ पुर्ख्यौली घर, भीमदत्त नगरपालिका 7 हल्दुखाल कञ्चनपुरको जरमथलो, युएई अबुधाबी बठे। बहुत बहुत धन्यवाद। खुबै निको रचना हुक्का चिलिमलाई पठाई सहयोग गर्दिया हुनाले वरिष्ठ देउडा साहित्यकार लक्ष्मण अधिकारीजीलाई। हम भण्णाउ कि कैयौँ इजाबुवालाई चेलाचेलिनले वृद्धाश्रम पुर्याइराइछ भण्बर, तर कैयौँ इजाबुवा वृद्धाश्रम हैलगै बर्ती असजि आफ्ना घर भितरै भोगिरया हुनान चेलाचेली बठे। कज्जे काइँकी बुढापाका मान्सले आब सम्झाउन्या मन लागियाने भयो। आखिर जति विद्वान भएलै, जति पढेलेख्या भएलै, जति ठुलो भएलै, चेलो त आफ्ना ठाउँकी नानोइ लाग्दे हो। रे कज्जे सम्झाउन्या मन लागिल, तसो नै चेलाउ इसो भणिया, ह्या, तम बर्ते जाणन्छ, चुप लाग तम भण्या खालको वातावरण घरमी भया पिछ्यारी त्यो वृद्धाश्रम हैलगै असजि माहौल घरैमी माणिने भयो। वृद्धाश्रममी त चुप लाग भण्या त कोइ आथिनन्। आखिरी चेला बुहारी बठै आफ्नो हुर्क्याको, जन्म्याको, खाइखेल्याको ठाउँ बठे दूर जानु मात्रैमी एक दुख हो। तर तैहैले ठुलो कैयौँ दुख त मान्सले आफ्ना घरैमी भोगिरहेको तम हाम समाजैमी धेक सक्दा हो। तसो कसैका लगै जन हौ रे आफ्ना आमालाई, महतारीलाई, आफ्ना बुवालाई सम्झिजाउँ भन्ने खालको खुबै निको रचना थ्यो। लक्ष्मण अधिकारीजीको खुबै निको रचनाकीलाई बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार लक्ष्मण अधिकारीजीलाई। धर्मेन्द्र मल्लजीको एक रचना छ। अझै मेरो गाउँपालिका छ, राजुल कमलपुर डडेलधुराका मित्र, रैबार घर पुगाइदिए हुक्का चिलिम चढी शीर्षकमी छ। परदेश सेठका वचन हृदयमा भिज्या, ढोग दिया बाबा हजुर, ढोग दियाइज्या। रैबार घर पुगाइदिए हुक्का चिलिम चढी, इजा तम जन रोया मेरी सोराई माणी। घराई भणी खबर दिथ्या, याँ छुट्टी मिलिन, सम्झना इजुको आया, रोयाउनो छ म्वान। इसी छ गरिबकी जुनी, दुखै दुख पाउनु, खबर त सुण्याल्थ्या इजु, नाइ सक्या ब आउनु। छुट्टी मिल्या आउँलो इजु, म फर्केर घर, हुन त हुनैन इजु, परदेशीको भर। सम्झन्छु बिसर्या छैन, प्यारो जन्म्या देश, आँखामाइ रिटना इजु, तम्रा काला केश। 9 महिना गर्भमा राखी, 10 धारी दुध पिलाई, निकै सोचिराइथ्या इजु, मैले लै तम्खीलाई। बचपनका दिन सम्झ्याले, रोइ भिज्जो सिरानो, म परदेश भयालै इजु, जन सम्झ्या बिरानो। भौतै दुःख गरी इजु, बचपनमा पाल्या, मेरा हातको इजु तमले, कि लाया कि खाया। चेलाको कर्तव्य इजु, मैले निभाउनु हो, इजु तमले जि भण्यालै, मैले सहनै हो। 10 धारा दुधको इजु, ऋण बाँकी रैग्यो, सोच्याको नहुन्या भयो, नसोच्याको भैग्यो। सक्लो कि यै जुनी इजु, इजु तम्रो ऋण, भण्दे भगवान मेरा कभै, फर्किन्ना कि दिन, भण्दे भगवान मेरा कभै, फर्किन्ना कि दिन। धर्मेन्द्र मल्लजीको रचना थ्यो। अझै मेरो गाउँपालिका छ, राजुल कमलपुर डडेलधुराका मित्र, बहुत बहुत धन्यवाद धर्मेन्द्र मल्लजी लगायत आजको कार्यक्रमकीलाई भण्बर आफ्नो साहित्यिक रचना पठाई सहयोग अद्द्या सबै देउडा साहित्यकार मित्रलाई। भोल 8:05 सम्मैकीलाई ऐल मैले बिदा बारी माग्दुइ पड्डे भयो। नमस्कार।